राष्ट्रपति ह आज मुख्यमंत्री निवास म अपन अभिनंदन कार्यक्रम के बेरा म बेल के पौधा लगाइन। राज्यपाल अउ मुख्यमंत्री घलो करिन हवे पौधारोपण। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निमंत्रण के बाद राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज उनकर नवा रायपुर स्थित नवा निवास में पहुंच करके वहां उनकर से मुलाकात करिन। ये मौका में राज्यपाल रमेन डेका ह पौधारोपण करिन, संगे संग राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू भी बेल के पौधा के रोपण करिन। ये कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उनकर पत्नी कौशल्या देवी साय और उप मुख्यमंत्री अरुण साव ह राष्ट्रपति के छत्तीसगढ़ प्रवास ला काफी सफल बताइन और पौधारोपण ला एखर बर एक अच्छा यादगार पहल बताइन। ये मौका में राष्ट्रपति श्रीमती मुर्मू के स्वागत में जशपुर जिला से आए कर्मा नर्तक दल मन आकर्षक नृत्य प्रस्तुत करिन। एमा कलाकार मन के नृत्य ला देख करके राष्ट्रपति काफी खुश होइन और कार्यक्रम के बाद उनकर साथ में सामूहिक फोटो भी खिंचवाए बर तैयार रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।